फॉर सेब, बी फॉर गेंद। बाप फाटल धोती कुर्ता पहन के मार गलो, बेटी यहाँ बनारसी साड़ी खोजा पहने ला। बुढ़वन दारू पी के सुतल रहतीन, 1500 से रसीद कटवेलथिन है। जखनी बैठल रह धाई धाई दसू खदेरन मा तो क्या खदेरन मा तो हाँ सही है। और दक्षिण में, और दक्षिण में खचोरन मातो, खचोरन मातो देखे। हाँ, ए फॉर सेब, बी फॉर गेंदा, सी फॉर बिल्ली, डी फॉर कुत्ता। ए फॉर सेब, बी फॉर गेंदा, सी। अरे कोई पुट्टा की तो हम ऐसे लिखल है रे। आगे मैं वो देखी तो ऐसे न लिखल है कि दिन भर मारत रहे जा नहीं, पीछे छोटा दिमाग हुआ क्या। कह दिए को कविता पढ़ के सुनाई तो रे। कविता सुननी के मैं वाह तो सुन। हरे हरे घास में चाबी भुलाया, पर्दा उठा के देखो नाइटी भुलाया। अरे छोड़ो, हम कविता नहीं सुनावे काले रे, तू लगा गाना गवाए रे। अच्छा रुक, सुनावा यो एगो और कविता। सुनाओ सुनाओ। तेरी मेरी तेरी मेरी। अरे छोड़ो, हम गाना गाए काले और एक कविता सुनावे कहाँ लिया। अच्छा रुक, पवन सिंह के वो गाना ट्रेंडिंग चले था, सुनावा ही जाओ। एक नया गाना ले रे बाबू, सुनाए सुनाए तो हम ना सुना लिए हैं। सुनावा ही जाओ। सुनाओ। के सरिया करिया गे लगातारू इस बारिया गे, चाल में तो हर लगाता दाल में पूछू काला। अरे छोड़ो, दलिया तो करिया जी रोड राही करे रे, हमने के जमाना में गाना निकला आला। कौन गाना गे सुना ही नहीं गे। अरे छोड़ो, बाद में कहने सुनाओ रे। ए ना सुना ही नहीं, सुना ही मैं सुना ही नहीं। अच्छा ठीक है रे बाबू, सुनाओ आइयो। सुनाओ। मानिया नहले जैसे पूसे, हवा तोरे सैया सखी टेम्पू से। कौन गाना निकाल रहल तो के जमाना में। ए अब ना पढ़बो, हम जाए छी अब खेले में बठी। खेले जाते रे बाबू, कहे तो ने पापा जी का फोन करे तो आज ही तो तेरी हम ना आए। अच्छा करइयो। हम जाइए तो खेले। ठीक हो जो। हेलो। अरे बोल। कह दियो ना जी घरवा कहना है वा तू। अभी बाहरवा 2 महीना आइलो होवन गइलो और तोरा घरवे चले जाओ। ए जी कहे तो ने हमरा तम जर को मन ना लगे थे। मानो मान ना लगे तो मानो हम का करियो। ए जी कहे जो ने हमरी बाहरवा सेवा ने तो कह दियो बनारसी साड़ी ले लइए तो जरा। बाप फाटल धोती कुर्ता पहन के मार गलो, बेटी यहाँ बनारसी साड़ी खोजा पहने ला। ए जी हमार बाप ने धोती कुर्ता पहन के मर गेला, तोर बाप धोती कुर्ता ना पहना को ना मर जी तो। अच्छा ठीक हो रे, हम जाइयो काम करे, ठीक नहीं रखा। ठीक है कोजी फोन रखाइयो। कौन टीवीएस वा कहाँ जाई थी लाभ कल रे? का होला? का होतो रे तेरी, हमर बाप दादा हथिन। का होलो रे फिन कल लड़े लगा तुम? चल चल। अरे हमर बाप दादा कहले लड़ते रे, गौवा में सर्वे होए था का जमीन के, जे हमनियों के गौवा में होता हो। इस सर्वे कोची हुआ रे? तियो सर्वे कोची हुआ रे, हमनी के बाप दादा के कहाँ कहाँ जमीन है और ओकर रसीद कटल है कि ना। तो तोर कटल है रे? ना हमर ना कटल हो यार, इसलिए तो जाए थी है। बुढ़वन दारू पी के सुतल रहतीन, 1500 से रसीद कटवेलथिन है। तो हमरो कटवाए पड़ते रे। सार तहनी कहे यहाँ हमरो कटवाए पड़ते रे, बापा आइलो बाहरवा से। ना ना अभी तो नहीं ले है। जल्दी बुला के रसीदवा कटवा ले, न तो तीनों तिरलोक से रह जीता। ठीक हो रे, तो जा ही अपन बाबा के कहवे जाके। ठीक हो, जो जो जाके कह दे। ए बाबा, बाबा, ए बाबा, बाबा। काला रे नरटवा काला फारानी है। तोरा कुछ मालूम उलूम है का? काला रे मां भीड़ वाला मार गेले का रे? काहे थी थिया ने कि जमीन के सर्वे होए तक कागज पत्र है कब? कौन रे सब तोरे बापा के तो कागजा पतारवा दे दिलियो और फोनवा करी ने बापा जगह। रुक कर लो मोबाइलवा। कर कर फोनवा करी तो। ले लग गेलो। हेलो बाबू डोलन रे। हाँ बाजी बोल, गोड़ लगाइयो। कहे छो ने रे कि जल्दी सुन कल ट्रेनवा पकड़ के जल्दी आ जाए घरवा, जमीन के सर्वे में था। दूध बाजे तू ही करा ले ने, अभी हमरा आइले 2 महीना होबन कैले बाहरवा और फिर तू हमें बोलावे थे। अरे छोड़ा हमरा बुझाता तो हम ना करवा लेती है, तोरा तो फोनवा कॉल करवती है, जल्दी ट्रेनवा पकड़ के आ जाए घरवा। देखो बाजी तू तो काहे था ये ने, तो हम आवे ट्रेनवा से ठीक नहीं कल। ठीक हो रे तो बाबू कल आ जाए। कोची कहल को बाजिया बाबा? कहल कौन रे बाजिया कि कल आवे था। कल आवे थे के बाजिया? हाँ ठीक है को। कखनी से इतना चाले थिया अभी तक एगो टेम्पू नहीं ले मिलता थू समैया पर, जखनी बैठल रमाई धाई धाई दथू। अरे एगो साइकिल वाला आ रहा। ए भैया रुका ने। का होलो हो? काहे थे ने भैया के थोड़ा आगे तक ले चले ने, बड़ी दूर से आ रही है, एको टेम्पू ना मिले थे। ना ले जा पे वो हम। कहे भैया लेके चला ने आगे तक? ना ले जा पे वो, साइकिलिया के चैनवा तेल तेल उतार रहलो है। दूध भैया वैसे कजी करे था, अभी ठीक क्या होए थला। कहाँ ठीक से आवे थे ना लाओ के ठको। भैया एको टेम्पू ना चले था, बहुत दूर से पैदल आवे थे, कहे तो आगे तक लेके चला ने। हम का करियो त हमारे सही साइकिल खराब है क्या? उतार ले दिल दिल। दास सारा ऐसा साइकिल काल रखा है जब चाइन में उतरा होता। साइकिलिया के मार देनी है। नो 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 तोरे बड़ी साइकिल मार के ला देंगे। कहने के नहीं बाजी आ गई बाहर वासे। आगे नहीं रे बाबू बाहर वासे। हाँ बाजी बाहर बस आ गई है। प्रणाम बाजी। खुश रह खुश रह। का बाजी खेतवा बारिया के हो गए नपिया? अरे ना होलो रे बाबू, कल हो तो जाके अपन कागज पत्र देख ले। ठीक है बाजी चल ले हम देख लेवे। चल चल। काहे थियो ने बाजी एगो तोरा से बात पूछे ला ला। कोची पूछे ला रे? पूछी ने। काहे थियो ने जे पीपरा तर जे खेतवा है ने ओकर बगलवा में केकर केकर खेत है, जरा मेरे नामा मिलावेला है, जरा बोली जरा उत्तर में केकर है। अरे उत्तर में रे? हाँ। उत्तर वाला खदेरन मा तो क्या? खदेरन मा तो हाँ सही है। और दक्षिण में? और दक्षिण में खचोरन मा तो, खचोरन मा तो देखिए। हाँ आओ। हाँ हाँ सही है। पूरब में? और पूरब में लंटन मा तो। हाँ सही है। पश्चिम? और पश्चिम में होला बुलचंद मा तो, बुलचंद मा तो। साफ सही बताई नहीं, सही है मिल गलो। चल सही मिला लेने रे बाबू। हाँ सब मिला ले भाई, साफ सही है। ठीक होता है। ए भाई चल चल मीनवा आ गेले तब पहुंच गेल थी ना। चल चल आ गए थे ना मीनवा रे। हां चल चल जल्दी। काहे क्यों रे तू आगे बढ़ हम आवे। तू घर में रही बाजी हम आवा। ठीक है जो। देखा तुम्हारी ही आके खेत तोहर सर्वे हो गेलो खेत के, ठीक ने? हां तू आ जा घरे हो गेलो। ठीक हो तो जाइयो घरे। ला पेपर ला। चल चल ले बेटा मीनवा फिर चाली तरे। अरे डोलना कहाँ जाई थी रे? अरे यार मीनवा जो जाए थे यार हमें खेतवा ना पावेला है। ओ ठीक हो चल चल चल। अमीन साहब अरे ये या मीनवा है ये हम रोडवा पर सावत नहीं ने तेरा मार दे लिया है। अरे यही है के जे रोडवा पे हमरा मरल के हल। रुक रुक तोर सब जमीनिया में गड़बड़ कर मरलिया हल तो कहीं देखी ने लगा नापो पे में गड़बड़ नहीं कर दे सनी इन्हें खेतवा उन्हें नहीं कर दे। अरे डोलना कोची बुदबुदा ही लगा अपने मेरे। ना यार कुछ ना। चला चला नापा तो जमीनिया। चला चला नापा तो। चला चला बतावा कौन वाला खेत तो है। चलन देखा ने वो धान रोपल है ने वही वाला हका है। देखा मीन जी यही वाला खेतवा है, 2 कट्ठा है। लावन चेक कराइयो। ला दो कट्ठा कहाँ को जमीन यहाँ 1.5 कट्ठा जमीन ये है को। हाँ 2 कट्ठा के 1.5 कट्ठा बतावा है क्या? कोची सोचे रही ना। अरे यार देखिए नहीं यार हम और बाहर बाटे अमीन जी मिल गए सैया में साइकिल ले लेती, हमरा ना पता रहे कि अमीन जी आती और वही काली ने कि चलन है बैठा के ले चलन है फिर ना लेके जाके नहीं तो लड़ाई हो गई इनका से खूब मरा लिया। तू अमीन जी का मारला है? हाँ 2 कट्ठा का 1.5 कट्ठा बतावा क्या? ये अमीन जी लगे बेईमान सुनने तू अगला खेतों बताही क्या पता चलता। देखिए ने अगला खेतों तो 3 घंटा है तो जानवे करे थे। चल ने देखिए अमीन साहब पकड़ाई थे अभी। चल चल देखिए काटी सोच ले ले तो नहीं। अमीन साहब चला ने अगला वाला खेतों भी कर ले है। चला चला कौन वाला खेतवा हो? अमीन साहब देखा नहीं यही वाला खेतवा का है, जरा नाप के बतावा तो। तो अमीन साहब यही वाला खेतवा का है, रसीदियम देख के बतावा तो। देखा यो देखा यो देखा ई खेतवा तो है। हाँ हाँ ई खेतवा तो 2 कट्ठा बता रहलो है। देखी रे साहब 3 कट्ठा है क्या? 3 कट्ठा कहाँ है बाबू, देखे नहीं 2 कट्ठा है। अरे अरे लग बेईमान अमीन साहब रुक के रहा लगा मारे पर तो आईटीबीएस में देखी नहीं बेईमान करे थे बे। हां तो नहीं के आय अमीन साहब ये 3 कट्ठा खेतवा का तू 2 कट्ठा बतावा और 2 कट्ठा ले 1.5 कट्ठा बतावा, तू तो बेईमान करा जी। हम बेईमान कराइए? बेईमान कौन हम करे थी? आए बतावा तो।